जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आए हूँ अपन मामी घर। जय जोहार बोल दे मामी संगवारी मन ला। जय जोहार। का करत हस मामी? ए भांटा में ना मसाला भरत हूँ। हाँ, तो का? नमक, मिर्चा, धनिया, लहसुन भरे हूँ। हाँ, बढ़िया है भाई, ले तो जल्दी जल्दी बना, भूख भी लगत है, खाबो खाना। खा लेबे त जाबे। हाँ। ए पापा घलो फोड़थे। हाँ, तहाँ खाएंगे सबो झन। खाबो सबो झन। हाँ। सगा हे ऐसे कि फोड़थे। हम भी वाला आहे कि फोड़थे? हाँ। हाँ। मोर बेटी आहे, मोर नतनीन ह कि फोड़थे। हाँ भाई, मामी एकदम झमाझम भांटा मसाला भरत हे भाई। हाँ, भरत हूँ। हाँ। आ सड़ू देखे नहीं गेस मामी, ते भी है? मैं हाँ, तुमन आहू त नहीं गे हूँ, काली बार जाहूँ कि कहत हूँ, अब काली परन दिन हो जही तब हो नहीं जानू। हाँ, अभी पता नहीं है मतलब। अभी पता नहीं। हाँ। कब लेगी तेला। हाँ, पानी उनी गिरे चालू भी हो गए, ता खेत खार जाए बिना दिन। अब लइका मन के स्कूल खुल जाथे, तब मैं बोला जाहूँ के किसके। हाँ। त लेगत नहीं है। हाँ। बढ़िया। एक झन हा पर। हाँ, जल्दी से छोटे मामी है। छोटे है। हाँ, तहन तहूँ जाबे बढ़िया। हाँ, महूँ जाहूँ। हाँ। नहीं तो 15 दिन रही जाबे ते। एक महीना रही कहूँ मैं। पाछू जाबे ते 15 दिन रही जाबे, आगू जाही ते ना आके दिन जाही। बढ़िया है, एक महीना रही जाबे। हाँ, एक महीना रही कि कहा। ते यहाँ का करत हस नानी? ओहा पापड़। ये दे फोड़त हे दाई पापड़ हो। ये दे पापड़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ए मोर नानी हरे। नानी जय जोहार बोल दे। जय जोहार। नानी मैं कुछ पूछत हूँ, बताबे आय? बता दे, काय थे? तोर शादी है लव मैरिज में होए का नानी? काला के जान दाई, काला किथे से? नहीं जाना? अहाँ। मन पसंद हो? नहीं जानो दाई, कभू मैं लव मैरिज। तो मन पसंद ला जानथस? नहीं जानो। एक दूसरा नहीं देखे रहो? तो मइके अउ ससुरार एकदम तीरे तीर में हवे। ओ हते तीर में काबर बेटी पेरा बेचे बर, पेरा ले बर आई। हाँ। त दमांद ला देखे बर आई, त गिस, दमांद, ससुर गिस, पीछू पीछू दमांद गिस। हाँ। त मन पसंद आ गे, ससुर के मन आ गे। हाँ, अउ? हाँ, अउ ददा के मन आ गे। तहन दे दिस? दे दिस। त ओकर ले पहली नहीं देखे रहो? नहीं देखे ददा, हम कहाँ देखबो? आपके मन हा देखी के देखा होथे, हाँ। बोली के बोला हो जाथे। अउ यार मन पसंद, अउ हमर का देखे नहीं है, ना सुने नहीं है, ना कहीं नहीं है, इसने खोरवा रहा, लंगड़ा रहा, धरा दिस। इसने धरा दे का? त मारे थे, पीटे थे, का नहीं करे? नहीं, एकदम तीरच में तोर मइके अउ ससुराल। ओ तीर में है तेन का बात, बेटा नहीं है, बेटी दौड़ दौड़ के आही, खाए पिए ल दिही, हैं? अउ दूरिहा के एक कदम दूरिहा रेंग के आही, जल्दी नंदिया नहाक के जाही। ऐसे कि बेचारा मन दे दी। हाँ, तो भाई नहीं है तेरे सेती। त अब दुख पान ते डंड पान दे, देखो कर तब तो, आ गे हन। तब तो नाना एकदम मया करत होही तोर सन। बिकट मया करथे, एको कन गारी नहीं देवय, न एको कन कहीं। पंडित मनखे त आय, बेचारा पूजा पाठ करके आ लेथे। हाँ। खाथे। हाँ। हैं? आ महामाई में जाके पूजा करथे, वो गोपाल में जाके चाय पीथे। अपन बेटी घर जाके चाय अपन बेटी घर जाके चाय पीथे। मोर बेटी घर। जा ना बाबू की नहीं कहा, एक बेर दिही, दू बेर दिही, अउ बाबू ना बच जाथे। एक ठन जनौला पूछत नानी, बताबे आय? पूछ ना बेटी। एक सींग के बोकरा, मेरेर मेरेर नरियाए, मुहूँ डहन चारा चरे, पाछू डहन कुतराए, का हरे बता? अब नहीं जानो बेटी का हे तेन ला, फेर बताहूँ, धीर लगा सोचन दे रहा ले ले। हाँ, ले सोच ले, का हरे ते। वो जांता हे। जांता? कैसे वैसे? ओला ओइरबे। हाँ। तहाँ ले वो ह ऐसे धरबे, तहाँ ले पगुराथे। हाँ। त वो खाल्हे डहर गिरथे बेटी। हाँ। उही आय जांता। हाँ। दुरुग के डोकरी, पाछू डहन मोटरी, का हरे बता? अब रहा बेटी नहीं जानो, सोचन दे। हाँ, ले सोच ले। वो ह मेकरा। चार चंदैनी चलत हवे, सुपा ला हलावत हवे, का हरे बता? चंदैनी। नो हरे। तहीं बता दाई, मैं नहीं बता सकूँ तो। तो लंबा कहानी मैं नहीं बता सकूँ। हल्का फुल्का कहानी बताथों, ते पढ़े लिखे, अउ मैं अडानी। अच्छा, त नहीं जानस? हाथी था ना? अरे। जय जोहार बोले संगवारी मन।